ભરૂચ શહેરના પશ્ચિમ વિસ્તારમાં આવેલ સબજલ પાસે વર્ષો જૂના એકમાત્ર ગમતના ખુલ્લા મેદાનને બચાવવા ટેનિસ અને સ્કેચિંગ રમતથી નેશનલ લેવલની બે બહેનો વડોદરાથી ભરૂચ સાયકલ ઉપર આવીને કલેક્ટરને આવેદનપત્ર આપ્યું એક તરફ આપણા દેશના પ્રધાનમંત્રી ઓલમ્પિક્સ રમતો માટે યજમાનની આપા ગુજરાતમાં લાવવા મહેનત કરી રહ્યા છે તેવા સમયમાં ભરૂચ શહેર પશ્ચિમ વિસ્તારમાં એક માત્ર ભરૂચ સબજલ પાસે આવેલ રમત ગમતના ગ્રાઉન્ડ છીનવી રહ્યા છે આ ગ્રાઉન્ડ સ્પોટ રમત ગમત માટે જતો રહેશે તો બાળકો ક્યાં સ્પોટ રમવા જશે પશ્ચિમ વિસ્તારમાં સબજલ પાસે આવેલ મેદાનને બચાવવા માટે વડોદરાથી ભરૂચ સાયકલ લઈને બે બહેનો ભરૂચ કલેક્ટરને આવેદનપત્ર આપ્યું હતું मेरा नाम लाइबा खान है और मैं टेनिस प्लेयर हूँ और फॉर्मल नेशनल स्केटर हूँ अभी मैं टेनिस खेल रही हूँ आइटा में और पहले हम यहाँ पर ही रहते थे जो सब जेल का ग्राउंड है एग्जैक्टली उसके सामने हमारा घर है तो इसी ग्राउंड पर मैं खेल के बड़ी हुई हूँ बट ज़्यादा यहाँ पे फैसिलिटीज़ और अपॉर्चुनिटीज़ ना होने की वजह से हम बरो बड़ोडा शिफ्ट होना पड़ा सो तो, ये जो आज जो ये ग्राउंड है जो सब जो सब जेल एडमिनिस्ट्रेशन जो जेल एडमिनिस्ट्रेशन है वो लेना चाहते हैं टाउनशिप प्लानिंग के लिए पर मेरा एक उनसे सवाल है कि जो ये टाउनशिप प्लानिंग है वो वो तो सबके अच्छे के लिए होता है तो ऐसा क्योंकि गवर्नमेंट एम्प्लॉय जो होते हैं और जैसे जेल जेल के जो एम्प्लॉयज़ हैं उनके लिए ही क्यों ये फ़ायदा कॉमन पीपल के लिए क्यों कोई फ़ायदा नहीं हो सकता है उसके थ्रू आज आपने किस तरह से विरोध किया है आप प्रासे हाँ, प्रासे हाँ हम बड़ोड़ा से साइकिलिंग करके यहाँ पर कलेक्टर भरूच कलेक्टर ऑफिस आए हैं हमारी ये मांग, है। मांग है कि हमें ये ग्राउंड ऐसे ही रहने दे और खेलने दे आगे बढ़ने दे